संत निकरी बाहर आयो अचण सां गले लगायो हो चई नालो शादी बचड़ा चई नालो शादी बचड़ा आयो वेठल करे गांव जा अल्लाह गुसा कुहर खणी हलियो भाग खुलिया साईं कंवर राम जा साईं कंवरा मथ जोड़े करे बीठवा चेतो मुंहिंजा साईं बेली नालो मुंहिंजो कंवरवा पुट तारा चंद जो आया पर यार नौकर तुंहिंजो आया नाउ कंवर मां सॾाया पुट तारा चंद जो आया नाउ कंवर मां सदाया पुट तारा चंद जो आया हो जरवारा मुंहिंजो गा जरवारा मुंहिंजो गा आयु नौकर सुंदर श्याम जा अल्लाह चवे तो राम नाम जा मिठा कोर अरे पुट असां सां सौदो करणो थी असां सां संत दरवेश गॾती साईं सतराम दा चवंदा बच्चा कंवर ये कोर साध सभई खाईंदे पानी पीअंदे न पाई ॾींदे रे कोर साध सभई खाईंदे पानी पीअंदे न पाई ॾींदे साईं कंवरा मथ जोड़े करे बीठो आ चतम जा यार हो आए सिर भी साधन सदके आए सिर भी साधन सदके हो आए सिर भी तव्हांजे सदके आए सिर भी तव्हांजे सदके आयो नौकर तव्हांजे नाम जा अल्लाह गुसा कुहर खणी हलियो भाग खुलिया साईं कंवर राम जा साईं कंवरा मथ जोड़े करे बीठो आ चेतो मुंहिंजा साईं सोचे तो पहिरों माता पुछंदी घणो कमाया है अॼु धंधो पहिरें ॾींहं ते हा हा संत चवंदा नाले धणी ते ॾेई छॾ सभु पर मता संतन जी दुआ थी वञे साईं सतराम ना चवंदा बच्चा कंवर अॼु तुंहिंजा कोर अगाम जी विया कंवर तुंहिंजे कोरन जा होए अज प्रणव्या मन पोख जी उम्र सारी जेलुले तब संग नवेद सोख जी कुहर साधन सभनी खादा जेके कंवर राम आंदा कुहर साधन सभनी खादा